गुलबर्गा शहर में भारतीय जनता पार्टी के लोकसभा कॉन्स्टिट्यूएंसी के उम्मीदवार श्री डॉक्टर उमेश यादव ने अपना नॉमिनेशन पेपर सबमिशन किया डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर मिसेस फौजिया तरन्नुम को। इस मौके पर श्री दत्तात्रेय सी पाटिल रेवोर, एक्स एमएलए एंड एक्स चेयरमैन केकेआरडीबी, बीजेपी पार्टी लीडर्स मौजूद थे। इस नॉमिनेशन के दौरान पुलिस कमिश्नर चेतन आर आईपीएस ने काफ़ी कड़ी सख्त सिक्योरिटी का इंतजाम किया था और कसीर तादाद में बीजेपी पार्टी के कॉरपोरेटर्स, लीडर्स और वर्कर्स मौजूद थे। भारतीय जनता पार्टी के अभ्यर्थी उमेश यादव हमारे मित्र माजी एमएलए केकेआरडीबी के चेयरमैन अप्पू गौड़ा जी के साथ, हमारे बहन शोभा बानी के साथ, हमारे और एक भाई विमना भिल्लो जी के साथ, लिंगराज बिरादर के साथ हम सब जाकर आज पहला एक सेट नॉमिनेशन भर के आए हैं और तीन सेट नॉमिनेशन हम 18 तारीख नगरेश्वर स्कूल से डीसी ऑफिस तक जुलूस में आकर कार्यकर्ताओं के साथ, हमारे नेताओं के साथ आकर नॉमिनेशन फाइट करने आए हैं। मैं आपके दरिया मैं लोगों से हाथ जोड़कर विनती करता हूं, रिक्वेस्ट करता हूं, और एक बार मोदी जी को तीसरे बार प्रधानमंत्री करने के लिए आशीर्वाद दीजिए। आपका बेटा, आपका सेवक डॉक्टर उमेश यादव को कमल के फूल को वोट डालकर मुझे और एक बार वोट डाल के जिताने के लिए आपके जरिया में सबको रिक्वेस्ट करता हूँ। कल्याण कर्नाटक हेब्बागिल नम कलबुर्गी लोकसभा क्षेत्र के अत्यंत यशस्वी लोकसभा सदस्य हेगे पात्र एरने अवधि इवतु नामपत्र सल डॉक्टर उमेश यादव साहेब्र इवत्तु नामपत्र सल्लिकेयन्न कार्यक्रम इवत्तु डीसी कचेरियल्लि इवत्तु नामपत्र सल्लिकेयन्न इवत्तिन दिवस माडिदरे नानु इडी कलबुर्गी जिले जनतेयल्लि कैमुगिदु विनंती माड्तेने इवत्तु पार्लिमेंट सदस्यर ओंदु मादरियागिरुवंत पार्लिमेंट सदस्यर रीतियल्लि इवत्तु मान्य उमेश यादव साहेब्रु 5 वर्ष ई भागद अभिवृद्धिगागि मान्य नरेंद्र मोदी जी अवर नेतृत्वदल्लि सेवे माडिदरे मत्तोम्मे ವಿಶ್ವಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಭಾರತದ ಕೀರ್ತಿ ಘನತೆಯನ್ನು ಹೆಚ್ಚಿಸಿರುವಂಥ ಮಾನ್ಯ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿಯವರು ಮೂರನೇ ಬಾರಿಗೆ ಈ ದೇಶದ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಆಗಲಿಕ್ಕೆ ಕಲಬುರಗಿಯ ಮಹಾಜನತೆ, ಜಿಲ್ಲೆಯ ಮಹಾಜನತೆ, ಎಲ್ಲ ಸಮಾಜದವರು ಒಂದಾಗಿ ಇವತ್ತು ಮಾನ್ಯ ಉಮೇಶ್ ಯಾದವ್ ಸಾಹೇಬರಿಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ನಾನು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ನಮ್ಮ ಹಿರಿಯ ಮುಖಂಡರಾದಂಥ ಭೀಮಣ್ಣ ಬಿಲ್ಲವ್ ಸರ್ ಅವರು, ನಮ್ಮ ಶೋಭಾ ಬಾಣಿ ಅಕ್ಕವರು, ಲಿಂಗರಾಜ್ ಬಿರಾದರ್ ಸರ್ ಅವರು ಮತ್ತು ಜಾಧವ್ ಸಾಹೇಬರು ನಾವೆಲ್ಲರೂ ಸೇರಿ ಇವತ್ತು ನಾಮಪತ್ರವನ್ನು ಸಲ್ಲಿಕೆ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಮತ್ತು 18ನೇ ತಾರೀಕು ಕಲಬುರಗಿ ನಗರದಲ್ಲಿ ಒಂದು ಬೃಹತ್ ಮೆರವಣಿಗೆ ಮುಖಾಂತರ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯಾಧ್ಯಕ್ಷರಾದಂಥ ಬಿ ವೈ ವಿಜೇಂದ್ರ ಅವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ನಾಮಪತ್ರ ಸಲ್ಲಿಕೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆಗೋದಿದೆ. ನಮ್ಮ ನಗರೇಶ್ವರ ಗಂಜ್ ಮೈದಾನದಿಂದ ಡಿ ಸಿ ಆಫೀಸ್ವರೆಗೆ ಭವ್ಯವಾದಂಥ ಮೆರವಣಿಗೆ ಮುಖಾಂತರ ನಾವು ಆ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾನು ಕಲಬುರಗಿಯ ಜನತೆಯಲ್ಲೂ ಕೂಡ ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಿನ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿ ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಯಶಸ್ವಿ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಕೂಡ ನಾನು ವಿನಂತಿಯನ್ನು ಮಾಡ್ತೇನೆ. ಆಪ್ ದೇಖ್ ರಹೇ ಹೇ ಗುಲ್ಬರ್ಗಾ ಕಿ ಆವಾಜ್ ನ್ಯೂಸ್ ಚಾನಲ್ ಸಬ್ಸೆ ತೇಜ್ ಔರ್ ಸಬ್ಸೆ ಆಗೇ.